हे रे हरियाणा की नगरी में रे, यो मेरी माँ का एक पुजारी। हे रे हरियाणा की नगरी में ये दोनों मेरी माँ के खास पुजारी। और मात पाथरी की सेवा की ये कर बैठे सैं त्यारी। लाइन अच्छी लगी तो एक बार दोनों हाथ उठाकर ताड़ियां इनके लिए बनती है। मुझे इनका काम बेहद पसंद आया। फिर मैं अपने मंदिर में पूजा करता हूँ, माँ के चरणों में बैठता हूँ, माँ से भी सवाल करता हूँ, क्योंकि हम भी जगरातों में माँ के साथ ही रहते हैं। हमारा कलाकारों का, भक्तों का और देवताओं का, म्यूजिशियन का, हम सभी कलाकार हैं, तो इनका हर देवता के साथ एक खास नाता होता है और वो आप आम आदमी नहीं समझ सकता। लेकिन जब हम सच्चे मन से हाथ जोड़ के बैठते हैं तो हमें कुछ ना कुछ ज़रूर सुनाई देता है। जो इस बात को मानता है, एक बार मात पाथरी और मात धूतनी के नाम की, मात मदानन के नाम की दोनों हाथ उठाकर ताड़ियां जरूर बजाइएगा। के ना मंदिर में और ना मस्जिद में और ना गुलजार में मिलेंगे, ये भी सच्ची बात है। के ना मंदिर में और ना मस्जिद में और ना गुलजार में मिलेंगे, लेकिन हम सभी कलाकार मरने के बाद भी अपनी कब्र में तालियों के इंतजार में मिलेंगे। कितना अच्छा बजा रहे हैं, इनके लिए चाहूंगा दोनों हाथ उठाकर तालियां बजाइए सभी आप। साज नहीं तो आवाज नहीं, ये साथी हैं तो हम कलाकार, हम सिंगर भी हैं। बोलिए साचे दरबार की। हाँ जी, शुरू करें भजन। दोनों हाथ उठा के ताड़ियां बजाते हुए, हरियाणा की, हरियाणा की, हरियाणा की, हरियाणा की, हरियाणा की नगरी में मेरी माँ के दो ये पुजारी, मात पाथरी की सेवा की कर बैठे सैं त्यारी। मात पाथरी की सेवा की कर बैठे सैं त्यारी। हरियाणा की, हरियाणा की, हरियाणा की वा पौली में माँ के खास पुजारी, मात पाथरी सेवा की कर बैठे त्यारी। मात पाथरी की सेवा की कर बैठे त्यारी। बाळकपण तै थी किरपा भाई, भक्ति में मन लागे था। बाळकपण तै थी किरपा भाई, भक्ति में मन लागे था। बाळकपण तै थी किरपा भाई, भक्ति में मन लागे था। बाळकपण तै थी किरपा भाई, भक्ति में मन लागे था। मन में उठे थी झाल कसूती, काम में मन ना लागे था। मन में उठे झाल कसूती, काम में मन ना लागे था। जब इसका बचपन बीत रहा था, मेरे से तो काफी छोटा है, तो मैं देख रहा था। और हर किसी के कहीं ना कहीं विचार बड़े मैच करते हैं। तो इनका दोनों का एक कुदरती एक विश्वास बन जाता है किसी इंसान पर। कुछ भी खास बात बतलानी हो, ये दोनों मेरे ते जरूर सलाह करें कुछ ना कुछ, कि गुरुजी, मन्ने कुछ ऐसा ऐसा महसूस होवे है, कभी ऐसा महसूस होवे है। एक बार तो शादी से पहले नू ही बोल दिया इनने कि मेरा तो ब्याह कराण ने भी जी नहीं करता, ऐसा जी करे जैसे भगवा बाणा लेऊं और अपना कहीं बैठ जाऊं। तो क्योंकि ये माता का चमत्कार था, ये इनके देवी पितरों का चमत्कार था, सबल सिंह बावरी का चमत्कार था। कहीं ना कहीं वो चीजें, एक चीज तो भक्ति की तरफ ले जा रही थी, दूसरी सामाजिक जो नियम होते हैं, क्योंकि किसी माँ का बेटा भी है, किसी बाप का बेटा भी, एक परिवार से जुड़े हुए भी होते हैं, वो भी जिम्मेदारियां होती हैं। तो बालकपण में थी कृपा और भक्ति में मन लागे था। मन में उठे झाल कसूती, काम में मन ना लागे था। आइए, ये लाइन कैसे? बालकपण तै थी किरपा भाई, भक्ति में मन लागे। राखैगा। सोवै खाना, सोवै खाना, सोवै खाना जाके खाया ना, बात समझ मेरे यारी। मात धातरी की सेवा, मात धातरी की सेवा की कर बैठा तैयारी। सच्चे दरबार की। ये मेरी माता जी हैं, जो इतने सुंदर सुंदर भजनों का और हर शब्द के तोड़ का आप आनंद ले रहे हैं। इन भक्तों के भजन का आनंद ले रहे हैं, जो यहाँ बैठ के मेरे भजनों के शब्दों के माध्यम से आपको आनंद आ रहा है, आनंद आ रहा है, मजा आ रहा है बिल्कुल। तो दोनों हाथ उठा के एक बार मेरी माँ के नाम की ताड़ी बजाओ। देखिए, इसने मुझे जन्म दिया, 9 महीने कोख में पाला, देखभाल की मेरी, और बड़ी मेहनत करके पढ़ाया लिखाया, लेक्चरर भी बनाया और एक कलाकार भी बनाया। तो माँ बाप भगवान से भी बढ़ के होते हैं। सभी साथी माँ बाप की सेवा करें, उनका ध्यान रखें। और इन दोनों की मम्मियों के लिए भी खड़ी होना, भाभी जान। चाची, इनका भी भजन में जिक्र कर रख्या मैंने थोड़ा सा। ये विद्या देवी है, भगत जी की मम्मी, और ये तोसी देवी है, इसकी मम्मी। इन दोनों में तो मन्नै सब तै बढ़िया वा लाग्गै, क्योंकि वो भाभी जी है, उसके बाद चाची। दोनों के लिए ताड़ी बजाओ। उसने इसको जन्म दिया, इसको उसने। और देखिए कैसे आज चर्चा हो रही है। और वैसे ही नहीं, ये रिकॉर्ड बन रहा है, तीसरी का सब तै पहले जिक्र आ गया। कैमरा चल रहा है, रिकॉर्ड हो रहा है सभी, और ये पता नहीं कौन कौन सुनेगा। आप ठीक 24 घंटे बाद यूट्यूब पे ये सारे भजन देखेंगे। बोलिए सच्चे दरबार की। आइए, इस भजन के बाद इन दोनों भक्तों का सम्मान किया जाएगा। आइए, कैसे? 1, 2, 3, स्टार्ट। बाळकपण तै आई जवानी, सपने दिखण लागे रे। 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 पीर पावरी मात पाथरी, अपने दिखण लागे रे। पीर पावरी मात पाथरी, अपने दिखण लागे रे। शीश पे खेलूं, शीश पे खेलूं, शीश पे खेलूं के तेरे, तू कर दे थान की त्यारी। मात पाथरी की सेवा की कर बैठे तैयारी। मेरा मात पाथरी की सेवा की कर बैठे तैयारी। फिर इस भगत ने बड़े छोटों तै डिस्कस की, बात समझ में नहीं आई। दिमाग घूमता है जब सही सलाह ना मिले। मेरे पास भी आया, मेरे से भी जो बन पाया मैंने भी अपनी तरफ से सलाह दी। अपनी मम्मी से पूछा, उस समय इनके पापा जी भी स्वर्गीय श्री रामपाल जी जीवित थे, उनसे भी सलाह ली। उसने कहा कि कुछ दिक्कत नहीं है, अपने देवताओं का कमाल है, वो सपने में आने लगे, तेरे शीश पे खेलना चाहते हैं, इसलिए इस भगत ने ये तैयारी की है। उसने कहा कि हर संडे सफीदों धाम पे जाया कर, पीर सबर सिंह बावरी सारा रास्ता दिखाएंगे। और कैसे, अगली लाइन में क्या कहा मास्टर जी? चक्कर काटै था। रोला शहर सभी को, चक्कर काटै था। कई सालां तै शहर सभी को, के यो चक्कर काटै था। कई सालों तै शहर सभी को, के ये चक्कर काटै था। सेवा न्यूए कर ल्यूंगा पर शीश धरण तै नाटै था। सेवा न्यूए कर लूंगा पर शीश धरण तै नाटै था। न्यू बोल्या, बाबा, मेरी सेवा न्यू ही मंजूर कर लिए माता राणी, मात मसाणी, मात धूतणी, मात मंदानण, मेरी सेवा न्यू ही स्वीकार कर लिए। जो मेरे शीश पे चढ़ के थम खेलोगे तो समाज के कहेगा। कई सालां तै शहर सभी को, के यो चक्कर काटै था। कई सालां तै शहर सभी को, के ये चक्कर काटै था। सेवा न्यूए कर ल्यूंगा पर शीश धरण तै। हाँ, सेवा न्यूए कर लूंगा पर शीश धरण तै नाटै था। विद्या तो सी, विद्या तो सी, विद्या तो सी या मेवा देवी, न्यू समझावै बारी बारी। मात पाथरी सेवा की कर बैठे तैयारी। हे रे मात पाथरी की सेवा की कर बैठे तैयारी। हे रे रे रे, सुण लो रे सारे रे, इसकी कथा मैं सुणाऊं। हे रे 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 खाड़े में जब डेरू बाजै, छंद समैये गावैंगे। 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 राहुल, अंकुश, मिठुन, आकाश पूरी सेवा आवेंगे। राहुल, अंकुश, मिठुन और आकाश जो सेवा ठावै सै। आज सुशील रे, आज सुशील रे, आज सुशील का बोलियो गावै, बणा कविता या थारी। मात पाथरी की सेवा की कर बैठे तैयारी। मेरा मात पाथरी की सेवा की कर बैठे तैयारी। बोलिए साचे दरबार की जय। इसके बाद के स्टोरी बनेगी, न्यू नहीं पता ना इब तक। जितनी स्टोरी आज तक बनी, जहां तक ये पहुंचा भगत, बस वहीं तक मैंने स्टॉप लगाया। उसके बाद आगे फिर कहां तक जाएगी कहानी, उसके बाद इसमें दो अंतरे और बाद में जुड़ेंगे। बोलिए साचे दरबार की। जी, जिसको ये इसकी कथा अच्छी लगी हो, एक बार दोनों हाथ उठाकर ताड़ियां बजा भगत जी के लिए। बोलिए साचे दरबार की जय हो। बोलिए राकेश भगत जी की जय हो।